देखो, जैसे ही नओ नओ ब्याह हो गया है। पुरानो की को होत ब्याह? ब्याह तो नओ ही होत। तीन तो। हाँ, पुरानो सोई होत ब्याह। ब्याह माने नओ। का बच्चा? ब्याह पुरानो होत? नओ होत। हैं? कछु जने कहना जब पहली बेर ब्याह भा, दूसरी बेर का ब्याह भा? हैं? नहीं, तुम भी तो अबे कह रहे थे कि रामदेव जी एक भी हमसे जयमाला डरवा लो, कहते तो चार पांच दिन डरा। एक ही बेर तो डरने, एक ही बेर में तो सबरा हो जाने का। लेकिन राजा, हाँ। हम जा कह रहे हैं, हाँ। ब्याह हो गया तो फिर जब पहली रात होत है ना। हाँ, पहली रात। हाँ। पहले तो हाथे लगा। हाँ। और देई देवता पूजा। जब तुम्हें भी क्या पता, हमें तो कछु पता नहीं है कि हमारा ब्याह नहीं भा। हाँ, देई देवता पूजा तो हाथे लगत और फिर मरत है। का? मछली नहीं मरत कपड़ा में। हैं? और फिर कबा कबा ऐसो हो जात, कहो इनको पहला छूट जाए, वो कहो इनके घर वाले को बाद में छूटवे, वो कंगन नहीं छूटे। हैं? कंगन छूटे। हमने वो छोड़ पाओ तो सब पकड़ आ रहे हो। एक मिनट। राजा, हाँ। हम इनसे कह रहे राजा, जो पहली रात को होत है वो तो कछु करो तनक मनक। करे? हैं? तनक मनक का? इतने बात नहीं बात में 4-5 बजा ले, ब्रह्म मुहूर्त लगो, हम कह रहे हैं भाई तनक मनक, हाँ। देखो, हाथे लग गए, हाँ। कंगन छूट गओ, मछरिया मर गई, अब का करने? फिर तुम्हें पता नहीं का हुआ? फिर नहीं है हमें पता, ई के बाद। अच्छा। ई के बाद को विस्तार आप ही बताओ। राजा या, हैं? तुम सो नहीं सुन रही। नींद आ रही यार, हम दो चार रातन के जगे हैं। एक तो जा हल्दी पुतवा उतरे दो तीन रातें। तुम दो चार रातन में जगत काय को रहे सो? वे का कहते? और एक बहादुर सिंह लड़की के पापा, कोई अच्छा सा विवाह गीत सुनाइए राजा जी। 101 रुपया दे रहे, बहुत बहुत धन्यवाद करते। इमे खोंस दूध ओढ़ के नंतर पछाई पहुंचे हुए हैं। यही से कहबो है राजा। हाँ। के बातन बातन में भई भोर। हम के सुबेर हो गओ, 4 बज गए, लेकिन कछु नहीं करो, इनको सर चंदन है। इन्हें सो सोवे की परी है और कब हम सो लइयो। राजा। नींद आ रही। नहीं सो। सो जान दो। नहीं सो। अब वो तो करो जो होत है। का हो, खंती मंती तो नहीं डरा? तुम करो तो ना। कछु नहीं, हमारे दद्दा ने कही थी, पौनो पर्वत जो सुपारी तो है। अच्छा, और नहीं कछु कही थी? और उनने कछु आगे बताई नहीं है। बे काहे बताओ थी, वो तो तुम ये करने हैं। वो का करने, कछु पूजा पाठ होत का? पूजा ही पाठ समझ लो। तो अगरबत्ती तो हम ले आए नहीं है। घरे घरे आए गए। अगरबत्ती को पूरा जाने। लेकिन राजा, हाँ। के बातन बातन में भई भोर, सैया कछु तो करो। के बातन बातन में भई भोर, राजा कछु तो करो। अरे ब्याह की पहली रात है राजा, ब्याह की पहली रात है राजा, मन तो भरो। सो बातन बातन में भई भोर, राजा कछु तो करो। बातन बातन में भई भोर, राजा कछु तो करो। ए, हाँ। हमें सो जान दो। तो बस आज बस नहीं सो और सोत रही क्यों? अरे फैशन में मोय जाने भो, चोरी तोने परो। देख तो इन्हें फैशन किया पर गई के सो इन्हें फैशन। भैंस तुम्हारा बाप चराए कौन सा है? बाप को पहुंचा दे, तुम्हारे बाप को पहुंचा दे, सुन ले। नहीं। काय? पापा ने कही थी कि बेटा जाओ, बमलो परियो से परे हैं और कुछ नहीं। तुम्हारा बाप सब बताओ तो तुम्हें के जो जो करियो। फैशन में मोए जाने भो, गोरी नोने करो, फैशन में मोए जाने भो, गोरी नोने करो। राजा। नाम राहुल छोटू ठाकुर, ग्राम गोल। बाद में बोलियो। 51 रुपया दे रहे, जे कह रहे, पलकों के किनारे हमने भिगोए नहीं हैं, वो समझते रहे कि हम रोए नहीं हैं। वो पूछते हैं तुम ख्वाबों में किसे याद करते हो, हम उन्हें कैसे बताएं कि हम बरसों से सोए नहीं। क्या बात। लेकिन राजा। हाँ। भर लो, मन कोई भैया में, भर लो, मन कोई भैया में, ले लो, मजा लो लखैया में, ले लो, मजा लो लखैया में। जो जो करने आओ तो करो, जो हम कह रहे हैं। व्यंजन में भर लो। आओ। काहे तुम बीमार हो? ए भर लो, मन कोई भैया में, ले लो, मजा लो लखैया में, ले लो, मजा लो लखैया में। और सुनो। हाँ। ए भीतर मोरो धीर न धरना, भीतर मोरो धीर न धरना, अब तो करो। बातन बातन में भई भोर, राजा कछु तो करो। बातन बातन में भई भोर, राजा कछु तो करो। और ये 51 रुपया नहीं, 101 रुपया। 101 रुपया इनकी फरमाइश है चौकड़िया की, पुष्पेंद्र सिंह, सूर्य प्रताप सिंह और सुजान सिंह। ये लिखो, आमेन। अच्छा, अनिल भैया, इनकी तरफ से गाओ, 100 को दो, मैं तो लिख दे 501। ये को तो राम जी शर्म ही नहीं लगी, 501 लिख दे। चलो कोई बात नहीं, घर की बात है। काहे आज हमारी सुहाग रात है। ए। हाँ। के मोखों नींद सी आ रही है, मोखों नींद सी आ रही है, काहे हमें जगा रही है, काहे हमें जगा रही है। अरे धुनसारे से जाने मोखों, धुनसारे से जाने मोखों, लुक लुक नहीं करो। अच्छा, हम लुक लुक करें। और का? फैशन में मोए जाने भो गोरी, नोने परो। फैशन में मोए जाने भो गोरी, नोने परो। मजबूत सिंह और दूल्हा के बड़े भैया लक्ष्मण सिंह 101 रुपया। और कह रहे पुराने गाना नहीं चलेंगे, नए नए चलेंगे, फटे नहीं चलेंगे, चिथे नहीं चलेंगे। बोलो राम जी। बातन बातन में भई बोल, राजा कछु तो करो। बातन बातन में भई बोल, राजा कछु तो करो। कछु तो करो। बातन बातन में भई बोल, राजा कछु तो करो। देखो, आप एक फरमाइश आई थी चौकड़िया की।